मंत्रिमंडल के बैठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के सांसद बने के सेती वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल के करिन सम्मान। राज्य के दूसर मंत्री मन ह घलो दिन हवे बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य मंत्रिमंडल के बैठक म रायपुर से सांसद चुने गे भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल के सम्मान करिन। उनला शॉल, श्रीफल अउ स्मृति चिन्ह भेंट करके मुख्यमंत्री ह कहिन कि जैसे प्रदेश में 35 साल से राजनीति में बृजमोहन अग्रवाल ह अपन क्षेत्र के विकास बर लगातार प्रयास करिन हे, वइसने अब रायपुर लोकसभा क्षेत्र के विकास बर भी ओहा देश के राजनीति में एक विशेष पहचान निश्चित रूप से बनाही। ए बेरा म बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि ओहा छत्तीसगढ़ के राजनीति से कभी भी अलग नइ होए हे, आगू भी अलग नइ होही और अब छत्तीसगढ़ में रायपुर लोकसभा सीट के विकास बर विशेष रूप से प्रयास करही। ए मौका म राज्य मंत्रिमंडल के दूसर सदस्य मन घलो बृजमोहन अग्रवाल ला उनकर आगामी सफलता बर बधाई और शुभकामना दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।